सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। माघ पुनिया पर संगम में 2 करोड़ से बेसी लोग लगौलन डुबकी। अबले डुबकी लगावे वाला के संख्या 50 करोड़ के पार पहुंच गलक। लोकसभा में आज नया इनकम टैक्स बिल पेश करतन वित्त मंत्री निर्मला सीतारमन। सुप्रीम कोर्ट कहल कि मुफ्त के राशन और पैसा लोग के बना रहल है परजीवी, लोग काम करल न चाह रहलन है। 8 मार्च तक इंटर त 10 मार्च तक मैट्रिक के कॉपी जांच कर लेवल जायत। तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय में बिना नियम ग्रेस देके 354 गो फेल अभ्यर्थी के पीएचडी करावल गेल। ई बच्छर 459 गो उप मुखिया के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लावल गेल। शंभू बॉर्डर पर आंदोलन के 1 साल पूरा हो गेल। एकर याद में आज किसान करतन महापंचायत। कॉमेडियन रणवीर इलाहाबादी पर अश्लीलता फैलावे के केस कैल गेल है। राम मंदिर के मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास के 85 बच्छर के उम्र में हो गए निधन। सिख विरोधी दंगा भड़कावे में सज्जन कुमार दोषी करार। फ्रांस के 3 दिवसीय यात्रा के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिवसीय यात्रा पर अमेरिका पहुंचलन। उ ट्रंप से करतन मुलाकात। ट्रंप पुतिन से कैलन बात। रूस यूक्रेन युद्ध खत्म होवे पर होल सहमति। एलन मस्क से मुलाकात कर सका थन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बांग्लादेश में पिछलका साल प्रदर्शन में 1400 आदमी के है मौत के अंदाजा। बंधक सभे के रिहा न करला पर नेतन्याहू फिर से गाजा पर कर सका है हमला। मार्च में स्पेस से वापस आ सका थन सुनीता विलियम्स। आज प्रगति यात्रा के दौरान मुख्यमंत्री अपन काफिला के साथ पहुंचतन इमामगंज। 1447 योजना के करतन शिलान्यास आओ लोकार्पण। माघ पुनिया पर विष्णुपद मंदिर में विष्णु चरण के लोग कैलन पूजा अर्चना। फल्गु के महाआरती भी कैल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में संत रैदास के कैल गेल याद। प्रभावती अस्पताल के नया भवन के आज हो सका है उद्घाटन। आओ अब कुछ खेल के समाचार। तीसर का अंतिम एक दिवसीय में भारत इंग्लैंड के 142 रन से हरा के 3-0 से सीरीज जीत लेलक। नेशनल गेम्स में सचिन यादव भाला फेंक में बनौलन रिकॉर्ड, नीरज चोपड़ा के रिकॉर्ड तोड़लन। केरल जम्मू कश्मीर के 1 रन से हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। पहिलका वनडे में श्रीलंका ऑस्ट्रेलिया के हरा के सीरीज में 1-0 के बढ़त ले लेलक। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।